हलिमय् नांजाःम्ह बाखं च्वमि एडगार एलेन पोया हाकुम्ह भौ नांगु बाखं ज्वना वया। थ्व बाखंया अनुवादक खः भूषण प्रसाद श्रेष्ठ। बाखनय् मनूतय्‌के वइगु छगू प्रकारया बांमलाःगु मानसिक ल्वय्‌या बारे च्वयातःगु दु। न्यने बाखं हाकुम्ह भौ। बाखं थथे न्ह्याइ। जिं छिकपिन्त थःगु जीवनय् जूगु छगू ग्यानापुगु घटना कनाच्वना। जिगु नुगः मचांनिसें साप हे क्यातु। जिगु शान्त अले भावुकगु पहलं यानाः पासापुचलय् जि गुबलें गाबलें नागःतुगः यायेत ल्वःम्ह मनू जुयाच्वनीगु। जितः पशुपंक्षी धाल कि साप यः। जिमि मां अबुं नं जिगु मन्त्रणा थुइकाः छेँय् तःता जातयापिं पशुपंक्षी लय्‌नाब्यूगु खः। जिगु मुक्कं धइथें ई व हे पशुपंक्षी लइगुलिइ हे फुइगु। इमित नसा नकेबलय् जिके उलिथुलि मदय्‌क लसता दासि वइगु। ल्याय्‌म्ह जुजुं वये धुंकाः नं पशुपंक्षीतय्‌के क्वसाःगु जिगु नुगः छतिं हे मह्यू। पशुपंक्षीतय् थः थ्वाःयाके दुगु विश्वास व बफादारिता, अले इमिगु निश्चल स्वभावं जिगु मन त्याकाकाल। नचा बैसय् हे जिगु इहिपाः जुल। जिगु अजू चायापुगु पहः खनाः उसि मचाःम्ह कलाःचा दयाः जि लुदं फुन। जिमिगु छेँय् जातं जाःया झंगः, लुरंगपिं न्या, खराचात, अले खिचा, माकः व भौचा छम्ह नं लय्‌ना तइगु दु। थुपिं मध्ये नं मिमि धाय्‌क हाकुम्ह भौचाया पहःचः साप हे यइपु। व भौचाया पहःचः व बुद्धि खनाः जिमि कलातं झीगु समाजय् हाकुम्ह भौयात बोक्सी भ्वाःपिइगु खँ नं ल्वःमंके धुंकल। प्लुटो नांम्ह व भौचा जितः म्हितेत यःम्ह पासा जुइ धुंकल। वयात जिं थःगु हे ल्हातं नकेगु। जि छेँय् च्वनाच्वनीबलय् व सदां जिगु ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः जुयाच्वनी। गुबलें गुबलें ला व जिलिसे पिहां वयेत तक नं स्वइगु। जिपिं थुकथं तःदँ तक पासा जुयाच्वन। थ्व हे झ्वलय् आकाझाकां जिके छगू बांमलाःगु ह्यूपाः खनेदत। बुलुं बुलुं जि अय्‌लाःगुलि जुल। व ई लुमंकेबलय् जि आः हे नं मछाःनि। जि निकति निकति खँय् नं तं चाइम्ह जक मखु, मेपिनिगु बारे छुं वास्ता इस्ता हे मयाइम्ह जुयावन। लय्‌ना तयापिं पशुपंक्षीतय्‌त बिचाः सिचाः यायेगु नं बुलुं पाः जुयावन। जिं इमित बांमलाक व्यवहार यायां वना। तर प्लुटोयात धाःसा जिपाखें अप्वः बांमलाःगु व्यवहार थः मजुइमा धइगु मतिइ। खराचा, खिचा व माकः न्ह्यःने लाइबलय् जिं इमित गुबलें प्यंका छ्वयेगु, गुबलें न्ह्यःने छु दु उकिं हे कय्‌का छ्वयेगु। बुरा जुया वनाच्वंम्ह प्लुटो नं बुलुं बुलुं जिगु वँय् हुया शिकार जुल। छन्हु चान्हय् तिल्ल त्वनाः छेँय् लिहां वया। प्लुटों जि वःगु मुखं छुं याः थें च्वन। जिं वयात ट्याप्प ज्वना। थःत मुक्ति जुइत्यंगुलिं ग्यानाः जिपाखें स्वब्याना वनेत वं जिगु ल्हातिइ आइँके यानाबिल। जिगु तमं लागा पुल। कोटया म्हिचां छपु जःगु चकु पिकयाः प्लुटोया गःपः म्वय् हिलाः अले वइगु मिखा छगः लिकयाः वांछ्वया बिया। सुथसिया पहरय् अय्‌लाखं त्वःतुसेंलि जितः ग्याःसि वल, अले पस्ताय् नं चाल। तर थःगु ज्यां ब्वलंगु पश्चातापया दुगाःयात जिं अय्‌लाःसिसि थुना बिया। बफुरा प्लुटोया घाः बुलुं क्वलालां वन। छपा मिखा मदुगु वया ख्वाः स्वये हे ग्यानापुसे च्वंसां वं थःगु स्याःचाःयात ल्वःमंकाः न्हापा न्हापा थें छुं मजूम्ह थें उखें थुखें जुइगु याना हल। तर जितः तापाकं जक खंसां ग्यानाः व बिस्युं वनीम्ह जुल। वया थ्व पहलं जितः हिस्याःगु थें ताल। व प्रति जिगु बांमलाःगु भावना च्वजाया वन। छन्हु सुथय् प्लुटोयात ज्वनाः जिं छ्यं क्वय् तुति च्वय् यानाः सिमा कचाय् यख्खाया बिया। जिं अपाय्‌मछि धंगु पाप अले नुगलय् दया भति हे मदुगु ज्या यानागु लुमनाः आः जितः ख्वये मास्ति वयाच्वन। प्लुटोयात उज्याःगु सजाँय बिये खुन्हु चान्हय् दनदन च्याःगु मिया तिरितिरि सलं जिगु न्ह्यः पिच्यात। क्वथाय् झ्याःकापः फुक्कं ह्वाना ह्वाना छ्वयाच्वन। स्वस्वं हे छेँ छकां मिं नुनिन। जि, जिमि कलाः व च्यः बल्ल तल्लया कुतलं मिं नयाच्वंगु छेँय् पिवां वया। जिगु मुक्कं सर्बय् मिं नयाः 9 जुल। जि झन हे दुःखी अले निराश जुल। निन्हु लिपा जि पाताः जुयाच्वंगु थःगु छेँ स्वः वना। जि द्यनेत पलंगयागु छ्यंपुचःपाखेया तुयुगु अंगलय् कुं गयाः दयाच्वंगु छपाः किपा खनाः जिगु म्ह चिक्क वन। व अंगलय् गःपतय् खिपतं चिनातःम्ह छम्ह तःधिसे च्वंम्ह भौचि किपा लुयाच्वन। अन मुनाच्वंपिं जःलाखःलातय्‌सं नं अजू चायाः उ किपा स्वयाच्वन। वया अंगःया ल्यूनेपाखे च्वंगु क्यबया सिमाय् जिं प्लुटोयात यख्खाना बियागु लुमनाः अन वनाः स्वः वना। वयात यख्खानाबलय् चिनागु खिपः सुनानं चफुना बी धुंकूगु जुयाच्वन। लांलां तक जितः प्लुटोया लुमन्तिं लित्तुलिनाच्वन। तर जितः वयात जिं यानागु नुगलय् हि मदुगु व्यवहारया हुनिं छुं कथंया पश्चाताप मजू। जिं प्लुटो थें ज्याःम्ह छम्ह मेम्ह भौचा मालाच्वना। छन्हु बहनी खिउँगु अड्डाय् फर्निचर कथं छ्यला तइगु जिन व रमया ब्यारलत मध्ये छगुलिइ हाकुक छुं खना। छु जुइ धकाः पचिपचि याना स्वइबलय् उगु वस्तुइ जिगु छ्यं हात। व वस्तु प्लुटो हे पाये धुंकाम्ह छम्ह हाकुम्ह भौचा जुयाच्वन। क्वथीक स्वयाः छता खँय् भाय्‌पा व फुक्क कथं प्लुटो थें च्वं। प्लुटो मिमि धाय्‌क हाकु, तर व भौचाया नुगः पाय् तुयुगु सँ दु। ति जक थियां वं म्याउ यानाः थःगु छेनं जिगु ल्हातय् नाइक पीकल। जिं थःम्हं मालाच्वनाम्ह थें जुयाम्ह भौ लूगु भाःपिया। व अड्डा दुगु थाय्‌या जमिनदारयात जिं उम्ह भौ जितः मीत इनाप याना। तर जमिनदारं व भौ थःम्ह मखुगु जक मखु कि, थ्व सिबय् न्हापा वइत गुबलें हे खंगु मदुगु खँ नं कन। जि जमिनदारयाके बिदा कयाः भौचित पित्तु प्युं प्युं थःगु अस्थायी छेँ मतलब अड्डापाखे लिहां वना। लँय् जिगु ल्यूल्यू भौचा वल। जिं नं छक्वःपतिं क्वछुनाः वइत चुप्पा ननं पित्तु प्युं प्युं छेँय् ब्वना हया। निनिपिनिगु हे व छेँय् जः थें जुल। व जिमि कलाःलिसे साप हे भ्यलय् पुन। तर बुलुं जि व भौचा खनाः नं घचाया वल। छाय् खः मस्यू, व भौचां जितः हिसिनाच्वं थें ताया वल। प्लोटोयात जिं यानागु पुलांगु व्यवहार लुमनाः न्हूम्ह भौयागु अस्तित्व स्वीकार याये मफुगु नं जुइ फु। छाय्धाःसा थ्वया नं प्लोटोया थें छगः मिखा मदु। लासा वइगु थ्व हे शारीरिक स्थिति खनाः कन्ना चायाः जिमि कलातं नं वइत भचा अप्वः बिचाःसुचाः याःगु जुइमाः। जिगु बिचाः व जिं पिवइगु लिच्वःया पाय्छि अःखः जुइक वं जितः अप्वः यय्कू। व जि फ्यतुइगु मेचि तःलय् च्वनी, गुबलें गुबलें जिगु मुलय् च्वं वइ। जिगु ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः वइबलय् व जिगु तुति ततमत क्यनीगु, गुबलें गुबलें ला जि दय् हे तिनीगु। उबलय् जितः वइ छ्यनय् छत्तु खौ छाय्‌ला धइथें नं जुइगु। तर प्लोटोयात न्हापा थःम्हं यानागु व्यवहारया लुमन्तिं यानाः जिके वइत खौ छायेगु आँट मवइगु। जिमि कलातं प्लोटो व थुम्ह भौचि दथुइ दुगु छता जक पाःगु खँ, वइ नुगःपाय् तुयुगु सँया बारे तःकः तःकः खँ न्ह्यथने धुंकल। धात्थें धायेगु खःसा व तुयुगु सँया बां यखाय्‌त प्यंगु खिपः बांलाः। व खिपः बांलाःगु हुनिं यानाः नं व खनाः जि भचा ग्याः। जिगु कचकच यायेगु बानी न्हिथं अप्वःप्वं वन। तर जिगु ध्वाँ पहलं जाःगु पःचःया खँय् जिमि स्वजाम्ह कलातं गुबलें हे छुं मधाः, मयाः। छन्हु छेँज्या यानाच्वनाबलय् वं जितः पंगलः थं वल। स्वानपुति हे व ल्यूल्यू वःबलय् जि झन्नेले क्वपुस्वां पुइक दयेत्यंगु। मचांनिसेंया पशुपंक्षीतय् प्रति थःगु माया मोह, अले इमित यय्काच्वनागु खँ स्वात्त ल्वःमंकाः जिं न्ह्यःने च्वंगु पा ल्ह्वनाः वइत प्यन्हंक पाले त्यनाबलय् जिमि कलातं जिगु ल्हाः ज्वं वल। तमं जबरजस्ती यानाबलय् जिमि कलाःया छ्यनय् पां कल। मां हे धाये मलाय्क वइ ज्यान वन, बँय् चात्तु वात। गुगु जुइ मज्यूगु खः व जुइ धुंकल। आः न्ह्याथे याना जूसां सीम्हेसित थासय् लाक्क सुचुके माल। जःलाखःलातय् मिखा तसकं तेलय्गुलिं चान्हय् जिमि वा न्हिनय् हे जिं सीम्हेसित छेँय् पित यंके फइ हे मखु। जिगु न्ह्यपुइ सीम्हेसित थातय् तयेगु थीथी ग्वसाःकथं प्याखं पाः काः वल। जिं सीम्ह कुचा कुचा थलाः मि दुइगु तकं बिचाः याना। जिं वइत क्वथाया बँतलय् म्हुयाः ल्हाकेगु वा छगः तःग्वःगु बाकसय् स्वथनाः ल्वहंलिसे पिन्सं च्वंगु तुंथिइ क्वफुना बीगु बिचाः नं याना। दकलय् लिपा सीम्हेसित अंगलय् सुचुकाः अंगः दनाबीगु ज्यू थें ताल। मध्ययुगयापिन्सं थःगु शिकारयात थुकथं हे थासय् सुचुका तइगु खँ जिं छगू इलय् ब्वनागु खः। जिगु क्वथाय् अंगः नं तःग्वः, उकिसनं प्लास्टर नं ब्वलावं वयाच्वंगु दु। छगू थासय् दय्कातःगु नक्कलिगु कुँ त्वनय् अर्थात् चिमिनी सीम्ह सुचुकाः अंगः दनाबीगु क्वःछिना। जिं नक्कलिगु कुँ त्वहंकथं दय्कातःगु अंगः पियाः उकिया दुने सीम्ह सुचुके धुंकाः न्हापा गथे खः अथे हे थें च्वंक अंगः दनाः प्लास्टर यानाबिया। बँय् च्वंगु हत्याया मुक्कं चिचिधंगु दसि तक नं नष्ट यानाबिया। आः जिगु मेगु ज्या धइगु व अलछिनिम्ह भौचित मालाः सिधय्केगु खः। सायद जिगु तंया लिच्वः गथे जुइ धइगु खँ न्हापा हे सिया जुइमाः, व छेँय् पिने गनं छथाय् कुचामार जुइ धुंकूगु जुयाच्वन। न्ह्यागु थजु, म्ह न्यःगुलिं अले दुनेंनिसें साप त्यानु चाःगुलिं बहनी जा मनय्सि खालि प्वाथय् छगः सिसि अय्लाः तुनाः फुं फुं द्यना। कन्हय् जुल, कंस नं जुल, अय्नं जिगु स्याःचाः क्वमलाः। व भौचा छेँय् जःखः गनं नं खने मदु। अय्नं जिं थःम्हं थःत अति हे स्वतन्त्र भाःपियाच्वना। जिमि कलाः तंगु खँय् प्रहरीपाखें अनुसन्धान जूसां तबि थःत छुकथं मारक मनीगु भाःपाः जिगु मन च्वं। हत्या जूगु पिन्हु दुखुन्हु बिचाः मयानाकथं छपुचः प्रहरी जिगु छेँय् वयाः न्यनेकने यानाः स्वः वल। जिगु ग्वाहालि व सहमति कयाः प्रहरीं जिगु छेँय् कुंकुलामय् मात्तुमाल। इमिसं जिं न्हू दनागु अंगलय् कथिं दायाः छानबिन यानाच्वंबलय् जिगु नुगःचु तसकं सन। तर इपिं मालीज्यां लुतुनाः लिहां वनेत्यंबलय् जिं शान्तिया सासः ल्हाना। स्वानय् क्वहां वनाच्वंपिं प्रहरी अधिकृततय्त लसतां झुम्म कायाः जिं इमिगु शंका निवारण जूगुलिं थः लय्ताःगु, अले थः कलाः तंगुलिं उकथं दुग्यंक अनुसन्धान यानाब्यूगु खँय् सुभाय् बिया। छाय् खः मस्यू, जिगु म्हुतुं थुलि खँ च्वाक्क पिजुल। थ्व छेँ बल्लक दनातःगु दु। सीम्ह सुचुका तइगु अंगलय् जिं मुइक्क पौकथिं दादां तया, थ्व अंगः नं साप बल्लाः। जिं दाइगु कथिया सः तनावने मलावं दुने हे सीगालं न्हापां मचा ख्वःगु थें, अले अनंलि ताहाकय्क ग्याःचुकू व लसता ल्वाकः बुकः जूगु चिल्लाय् दंगु सः ताये दत। जिगु ख्वाःया रंग भुइँभाँय् दन। जि न्ह्यःनेपाखे अंगलय् प्यपु वना। छझाःया दुने प्यम्ह न्याम्ह प्रहरीतय्सं उगु अंगः पिया यंकल। अन सीम्ह नाप वया हाकुम्ह भौ नं च्वनाच्वंगु जुयाच्वन। वइ नुगःपाय् च्वंगु यखाय्त प्यनातःगु खिपः बांलाःगु सँ जितः जुइफुगु घटनाया छुमांपाखे च्वलां सुयाच्वन। बाखं थुलि हे क्वचाल।